हेलो, राम राम बे सारे छोटे बड्डा ने। बे मैं आपके अपने संतोष ठाकरान झज्जर तै। उम्मीद करूँ सारे राजी खुशी होगे बे, मैं भी राजी खुशी हूँ। अर देख बे, वा कहावत तो तमने सुणे राखी होगी, वा कहावत नी सै के राजा भोज भरम के भूले अर सब घर में सै मटियारे चूल्हे। तै न्यू कहा करें राजा भोज, सामने न्यू लागे के राजा तो बेरा ना के करता होगा, तो राजा भोज के भी भरम में हो गया था बोला। पर उसका भी बहम टूट गया था। सबके घर में माटी के चूल्हे, चाहे राजा हो चाहे फकीर हो, रोटी तो सबके माटी के चूल्हे में। खैर आजकल माटी के चूल्हे ना रहे, आजकल तो सबके गैस के चूल्हे हो गए, गामां में तो फिर भी माटी के चूल्हे होंगे, ना तो ना रह रहे। पर मेन बात या है सै, बोला सबके बहम रहे, अक बेरा ना फलाने के के ऐसा धकड़े के ऐसा दुखी हम ऐसा। इस दुनिया में जब आया सै तो कोई ऐसा प्राणी नहीं जो दुखी कोन्या। सब दुखी सै, कोई काया तै दुखी, कोई माया तै दुखी, कोई अन्न तै दुखी, कोई धन तै दुखी, कोई औलाद तै दुखी, कोई अगड़ पड़ोसियां तै दुखी, कोई किसे तै दुखी। दुखी सब सै आड़े, कोई सुखी नहीं। एक आधी, मतलब, अब भाई टीवी पर देखा, आई फोना में आजकल चल रहा है, देखा कि तो सासू बहुआं के रोले माच रहे हैं, कि तो छोरा बहू के रोले माच रहे हैं, कि तो तलाक होण लाग रहे हैं, किसी ने को काट के दाब दिया, किसी ने को मार के दाब दिया, किसी ने अपने यार पे मरा दिया, किसी ने सासू ने लेकर सुसरा फरार हो गया, कोई ननद ने लेकर ने बला बेरा ना भूंडा काम चल रहा है, जीजा साली गैल्या भाजगी, हैं, बेटा माँ ने लेकर भाज गया, भाई जेठ बहू ने लेकर भाज गया, सासू ने बहू ते प्यार हो गया, वह बहू ने लेकर भाज गए। बेबे, दूधिया गैल्या 4 साल के चार बालकां ने छोड़कर लुगाई भाजगी। मन्ने कोई सा मोटा साका माच रहा है, जब भी फोन न ठा ले, बाजा बाजी अर मारा काटी चल रही है। बेरा ए ना यो समाज और यो संसार कुण सी राही चल पड़ा। बेरा ना पहलड़ी लुगाई थी कि ना थी। ईब तै ना छोरियां ने तो भाजणा मेरे ख्याल में घाट कर दिया, पर लुगाइयां ने भाजणा घणा शुरू कर दिया। ईब इतनी छोरियां की तो बात दबगी बेचारियां की। छोरे छोरी थी भाजणे मेरे ख्याल में बंद हो गए, क्योंकि उन्हें देख लिया म्हारे तै फालतू आड़े और के भाजण लाग रहा है। सुणा हाँ किते तो बोला 15 साल ब्याह पाछे चार बालकां की माँ दूधिया गैल्या भाजगी। बोला छोरी ने ब्याहण जमाई आवे था, सासू ने जमाई तै हो गया प्यार, उनने ब्याह कर लिया। किते बेरा पाटे सै, बोला सुसरे ने बेटे की बहू तै प्यार हो गया, उन्हें ब्याह कर लिया। किते बेरा पाटे सै, जेठ ने छोटे भाई की बहू तै प्यार हो गया, उन्हें ब्याह कर लिया। किते सुणा सै अक जीजा अपनी घरआली ने लेण आया था, साली तै प्यार हो गया, उन्हें ब्याह कर लिया। राम जाणे दुनिया में के पटाकड़ा पड़ रहा है बेबे, बाजा बाजी का इतना वो हो रहा है, अक बूझै मतना, लुगाई घणी चाले कर रही हैं। सबकी नहीं, पर जो सुणा हाँ रोज की रोज, ना लोग लुगाइयां में प्यार रहा, ना भाण भाइयां में रहा, ना किसे रिश्तेदारी में ईमानदारी रही, किसे रिश्ते में ईमानदारी किसे में नहीं रही। इब पाछे सी एक खबर सुणी थी ब्याणी धोरे की, अक सगे भाण भाई आपस में भाज गए अर सारे कुणबे ने टोह पड़ी, वो पाए कोन्या, सारे गाम में टोह पड़गी। फिर गाम ने बता उनका हुक्का पाणी बंद कर दिया, उठणा बैठणा बंद कर दिया। दे भाजे तो वह छोरी छो, अर भुगतना पड़ा कुणबे ने। आजकल भाई बेरा ना के साका माच रहा है, ना तो न्यू कहा करते भाण भाई का ते किसा रिश्ता हो सै, भाई ए तो भाण का मात ही हो सै, अर भाण ए न्यू कहा कर बाहर के दुनिया तै भाई ने बेबे ने बचावे। आज का टेम ते इसा साका पाट रहा सै, खुद भाई ए भाण ने लेके भाज गया। पा भी गए थे बतावां सैं वे, पर करया भी के जा। न्यू बेरा ना ए वो बालक मामा कहवेंगे उनने अक दादा कहवेंगे। ईब तो ईब पाछे सी सुणा था अक वो एक ने मार काट के अपना आदमी ड्रम में चिण दिया था, मुस्कान साहिल नाम तै था कोई केस, उसने चिण दिया था। बेबे लोग लुगाइयां में भी एतबार ना रहा। पहलम की लुगाई इसी होया करती, अक देवर जेठ तै तक बोलण का कोई काम ना होया करता। पहलम लुगाइयां का जेठ की इतनी काण होया करती, अक जिसकी कोई हद नहीं। जा जेठ में तो, जेठ तो घर में सै ना खास के बड़या करता। और ये पहलम के रीति रिवाज ने म्हारे ठीक होया करते, अदब और पर्दा जो था ना, यो ठीक था कुछ हद तक। यो मतलब जेठ बहू की इसी काण होया करती, जेठ में तो हिरणी भी कोना लिकड़या करती। और आजकल तो इतना मोटा साका हो रहा है, जेठ बहू एक थाली में रोटी खा सैं। इसा उघाड़पण कर दिया दुनिया ने। अक जेठ बहू एक थाली में, सुसरा बहू एक थाली में रोटी खा सैं। न्यू कहा करें, आँखें तै आँख मिल ले और हाथां तै हाथ मिल ले, तड़के वह भाज भी गया आपस में। पहले मैं देवर पाणी भी गेरा करता ना, फागण खेलते आणे, वो भी दूर तै गेरा करता, हाथ तो देवर भी नहीं लाया करता ना भाभी के। अर आजकल की भाभी देवर कट्ठे रील बनावें, सुसरा बहू कट्ठे रील बनावें, जेठ बहू कट्ठे रील बनावें, हैं, लोग खड़े होकर रील बनावें उनकी, या दिखती कोना लोगां ने। मतलब यो कोना सबकी तो नहीं, ये कुछ एक, our new कहा करे, एक भैंस सुआ के गार लावे। एक लुगाई कोई काम कर दे, सारी लुगाई जात ने बदनाम करवा दे, वाई लुगाई। चाहे कोई भाज्या, इब पाछे सी खबर सुनी थी, भला चार बालकां की भाई दूधिया गेल्यां भाजगी। चाहे वा बेचारी दुख में जा रही हो, पाछे बेरा ही पट्या बतावै कि वो उसका आदमी उसका मारपीट करया करता, वो बेचारी इस दुख में भाज रही थी। मगर उस चीज ने कोई ना दिखावे ही भाई, उसने तो सिर्फ इस चीज ने दिखावेंगे कि एक लुगाई दूधिया गेल्यां भाजगी, चार बालकां ने छोड़ के ने। उसने के दुख तकलीफ था, उसने उस तक केस उसने चढ़ दिया था। बेबे, लोग लुगाइयां में भी एतबार ना रह्या। पहलम की लुगाई इसी होया करती, अक देवर जेठ तै तक बोलण का कोई काम ना होया करता। पहलम लुगाइयां का जेठ की इतनी काण होया करती, अक जिसकी कोई हद नहीं। जा जेठ में तो, जेठ तो घर में से ना खास के बड़या करता। और ये पहलम के रीति रिवाज नहीं म्हारे ठीक होया करते। अदब और पर्दा जो था ना, यो ठीक था कुछ हद तक। यो मतलब जेठ बहू कितनी सी काण होया करती, जेठ में तो हिरणी भी कोना लिकड़या करती। और आजकल तो इतना मोटा साका हो रहा है, जेठ बहू एक थाली में रोटी खा सै। इसा उघाड़पण कर दिया दुनिया ने, अक जेठ बहू एक थाली में, सुसरा बहू एक थाली में रोटी खा सै। न्यू कहा करें, आँखां तै आँख मिल लै और हाथां तै हाथ मिल लै, तड़कै वह भाज्या भी गया आपस में। पहले मैं देवर पाणी भी गेरा करता ना, फागण खेलते आणे, वो भी दूर तै गेरा करता, हाथ तो देवर भी नहीं लाया करता ना भाभी के। और आजकल की भाभी देवर कट्ठे रील बनावें, सुसरा बहू कट्ठे रील बनावें, जेठ बहू कट्ठे रील बनावें, हैं, लोग खड़े होकर रील बनावें उनकी, या दिखती कोना लोगां ने। मतलब यो कोना सबकी तो नहीं, ये कुछ एक, our new कहा करे, एक भैंस सुआ के गार लावे। एक लुगाई कोई काम कर दे, सारी लुगाई जात ने बदनाम करवा दे, वाई लुगाई। चाहे कोई भाज्या, इब पाछे सी खबर सुनी थी, भला चार बालकां की भाई दूधिया गेल्यां भाजगी। चाहे वा बेचारी दुख में जा रही हो, पाछे बेरा ही पट्या बतावै कि वो उसका आदमी उसका मारपीट करया करता, वो बेचारी इस दुख में भाज रही थी। मगर उस चीज ने कोई ना दिखावे ही भाई, उसने तो सिर्फ इस चीज ने दिखावेंगे कि एक लुगाई दूधिया गेल्यां भाजगी, चार बालकां ने छोड़ के ने। उसने के दुख तकलीफ था, उसने उस तक। तो बेरा ना समाज में के चल रहा है भाई, के नहीं चल रहा, म्हारे तो समझ तै परे हो रहा है। पहलम की लुगाई होया करती, तड़के 4 बजे उठा करती, और भाई डांगर ढोर, गोबर, कूड़ा, और फिर भाई खेत का, क्यार का, बालक ना 8 बजे तो रोटी पू लिया करती, 7:30, 8 बजे बालक स्कूल में जाया करते ना, तो न्यू सोच लो उस टाइम पर ना बोइया भर के रोटी पू जाया करती सबकी। अर खा खा के बालक स्कूल कहन चले जाते, आदमी अपने नौकरी के कहने चले जाते, कुछ खेत क्यार कहने चले जाते, लुगाई अपने घास फूस ने, डांगर ढोर ने न्यार, तौड़े तपड़े ने चली जाती। लुगाई अपने काम का लाग जाती, आदमी अपने काम का, बालक अपने काम का, काम ते फुर्सत ना होया करती। और इब दुनिया इतनी ठाली हो रही है, अक इननै कोई काम कोन्या, काम कोन्या तो क्या कर ठाली रांड भला ठिकाणे ढूंढे, और ठाली डूम काटड़े मुंडे, तै वो एक काम हो रहा लुगाइयां नै, काम तो रहा कोन्या, भला ले भाज ल्या। वा एक कहावत सै, भला एक लुगाई बारणे आगे बैठी रोण लाग ली, बुरारी ताई, तू क्यों रोवै सै? बोली, अरे बेटा, कोई काम ना था, मन्नै सोची ले दो घड़ी रोए ल्यूं। तो वो काम हो रहा है, तो सबका तो कोन्या, पर जो ये सुणन में आवे है, इनका बताऊं सूं बेबे। काम तो दुनिया धोरै रहा कोन्या, यो पोणा अर खाणा, अर यो किसे ना डांगर का, ना ढोर का, ना नार का, ना फूस का, ना खेत का, ना क्यार का, ना बालक सुबह स्कूल में चले जा हैं, अर बस सारे दिन एसी पंखा नीचे लोटना, लोट मारनी, अर फिर ये उल्टे काम सूझे। बसाण आली बसा भी भतेरा रही है, पर जो ये भाजण आलियां का बताऊं सूं बेरा नी। सुणन में 30 साल की लुगाई होगी थी, वा भाज गई, 35 साल की लुगाई वा भाज गई, 70 साल की लुगाई भाज गई। विदेशी कल्चर तो सबने अपना लिया, विदेश में के होण लाग रहा है, पर विदेश की भाजा भुज्जी तो अपना ले हैं, पर अपना